तो हमनी के धन्यवाद देवे के चाहिए कि जौना लड़का के सूरत कमाए जाए के चाहिए। आज भोजपुरे में यूट्यूब चला के अपन कमेनी कर लेता है तो रोजगार के साधन तो हम बनी और कलाकार लोग बा ना ट्वीट ना हुई चढ़ाओ 50 लाख व्यूअर मिली ना मिली तो बंद कर दो कैमरा ना तो किस्त पले बड़ा घिंचा जाए कही तनी हो नयका नयका चढ़ाओ। एगो लड़का कहता पहले लड़का लड़की के गीत ओकरा में जस जस आरो हो होई तो जान जेब के का हो लड़का कहता बहुत लड़का कहले सो नागेंद्र भैया दुनिया में तमाम प्रेमी कि हम तारा खातिर कट जाई मर जाई जहर खा ले बाकी एगो लड़का कहता तत्काल सेवा में कि ठीक बा सबका से प्रेम करो बाकी हम जब तारा से प्यार मांगतनी तो हमरा के उल्टा सीधा मत बोलो कैसे एही बात के दुख भारी एही बात के दुख भारी अरे हमसे को तरीका देलू अरे हमारा के जॉब डाटेलू कि हमारा के जॉब डाटेलू अरे दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब डाटेलू एही बात के दुख भारी एही बात के दुख भारी हमसे तो तरीका देलू हमारा के जॉब डाटेलू हमारा के जॉब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के बड़े भैया विकी तिवारी जी के एगो बात बता देते नहीं क्रिया खा के सरस्वती क्रिया अब है बाबा प्रेम ना रही तो यही ना अब प्रेम बा तो बहुत कुछ के टेंशन नहीं थे जइए तारा हमारा झगड़ा कोई हो जाए वो बात के टेंशन बा। आज मुंबई में बहुत पैसा मिलत रहे जितना औकात बा लेकिन कहनी कि ना तना ना ओकर से पैसे मांग देनी कि ना उदी ना हम जाई कहे से कि विकी तिवारी भैया के यहाँ जाए के बा अपना घरे जाए के सब छोड़ देनी तो पूछ ली हो नहीं जाए सवाल से हमारा के जॉब सारा के काहे बातेलू दिन पर दिन लोग कहता जे बुढ़ा तारू बाकी हम का कहता नहीं भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो हमारा बाबूजी की ओर से आशीर्वाद मिलल जे लयदारों के लयदार हैं हमारा गायत्री बाबा के संगतिया भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो भइल बाड़ू मिल के डेयरी के चॉकलेट हो अरे हमारा के कहत बाड़ू इडियट पगलेट हो
से बागवानी विकी भैया कार में कुकुर कोरा में लेके अपना कुकुर के पोसले बारू आ कार में लेके घूमत रुका हम करो से बागवानी कार में कुकुर कोरा में लेके ओकरा के जब चाटेलू ओकरो ले हम बागवानी हमारा के जब चाटेलू तो सारा के काहे बाटेलू हमारा के काहे बाटेलू सारा के काहे बाटेलू हमारा के काहे बाटेलू ओकरो ले बागवानी अभय बाबा के नाम बुझाए वाला बुझाए रौरा बुझाता आराम से ऐसन होखे कि हमरो बुझाए सही बात है ना ऐसे नहीं मन हमारा बाबूजी के निमन लागे शीशा में सवारिया शीशा में सवारिया सवारे अपन के सिया बलम कर देसिया ओई हनेरा बलम कर देसिया भाई हनेरा अरे हमरा के जाना दूसरा के है बाटे हमरा के क्या है हमारा नीतीश पांडे भाई विकी भैया के साथ कदम से कदम मिला के चले वाला आ गोलू राजा के साथ कदम से कदम मिला के चले वाला विकी भैया की ओर से अरे के देखनी हम आ गोलू राजा के संगे कदम से कदम मनोज ठाकुर भैया दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो अरे कुआर में गोवा में कुआर कटलू कार्तिक में भोपाल हो कार्तिक में भोपाल हो दुबई अरब से फोन आयत बा तहनिए के निमन कि दुबई से फोन आवता बियर बार में दुबई अरब से फोन आयत बा अरे ओही जे ओजन थाटेलू हमारा के जब डाटेलू हमारा के जब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के काहे बाटेलू हमारा के जब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के प्यार की लड़ाई में प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियां कलाई में चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां हमारा काहे बाटे दूसरा के काहे बाटे एक लाइन और बता रहा खाती मैडम कतर से एडवांस उठवलू मसकट भेजब हो कतर से एडवांस उठवलू मसकट भेजे भाड़ा हो काहे पढ़ावत बाड़ू गोरी कोलुआ के पहाड़ा हो अब बुढ़ाए हसिकारी जी के अब बुढ़ाए हसिकारी संगे अरे रोज चौधरी साटेलू हमारा के जब
डांटेलू हमारा के जब डांटेलू तब तो सरा के काहे बाटेलू हमारा के जब डांटेलू सरा के काहे बाटेलू हमारा के जब डांटेलू तो सरा के काहे बाटेलू हमारा के जब डांटेलू